जाड़ा आ गइल बा, आई सूखा खजूर भा छुहारा खाए के एकदम सही समय बा। का रवा कबो सोचले बानी की जाड़ा के मौसम में इ काहे जरूरी होखेला? आई पता लगावल जाव। सूखा खजूर में प्राकृतिक चीनी के भरमार होला। इ आपके तुरंत ऊर्जा देवेला अवुरी ठंडा दिन में आपके गरम राखेला, ऐसे राउर प्रतिरक्षा बढ़ेला। सूखा खजूर में विटामिन अवुरी खनिज भरपूर मात्रा में होखेला जवन की आपके शरीर के जाड़ा के सर्दी अवुरी फ्लू से लड़े में मदद करेला। पाचन खातिर भी खजूर बहुत बढ़िया होखेला। इ फाइबर से भरल होखेला जवन की जाड़ा के मौसम में आपके आंत के स्वस्थ राखेला। चाहे उ रौरा दूध में होखे, मिठाई में होखे, भा खाली जल्दी से नाश्ता के रूप में छुहारा यह जाड़ा में जरूर खाए के चाही। गरम आ स्वस्थ रही। एकरा के आजमा के देखी आ बताई।